दंगल के विजेता के 10 लाख रुपया मिली, पूरा 10 लाख। दिल थाम के बैठी रहुआ लोग, मंत्री जी बस आवे वाला बाड़न और उनकरा होते ही ये खूनी दंगल शुरू हो जाई। अरे शांत हो जाई और ये देखी मंत्री जी भी आ गई। भाई लोग, दंगल के पहला मुकाबला देखे खातिर रउआ लोग तैयार हो जाई। मुकाबला खातिर तैयार बाड़े टंडवा गाजीपुर के पहलवान पलटन यादव पोथा वाले। पलटन यादव से मुकाबला करी है माननीय मंत्री जी के सुपुत्र, पिछला दंगल के विजेता नरेश प्रताप सिंह। मुकाबला खातिर आ रहल बाड़े मेवालाल पांडे। मेवालाल भी हार गए। हमरा लगा था कि अब कौनो पहलवान में इतना दम नहीं के जे नरेश प्रताप के मुकाबला कर सके। लिहाजन आज के दंगल के विजेता नरेश प्रताप। हमारा बेटा नरेश प्रताप के विजेता घोषित कैला से पहले हम रउआ लोगन के एगो मौका और देहल चाहतानी। रउआ लोगन में बाकी हुआ अपन माई के दूध पिए ले जे हमार बेटा नरेश प्रताप के साथ मुकाबला कर सके। अरे केहू बा? हाँ, हमार पोता बा। हमार पोता आदित्य कुमार तोरा बेटा के साथ मुकाबला करी। जो बेटा दिखा दे कि तोरा मतारी के दूध में कितनी ताकत बा।
आगे बढ़ना तो ठीक ना हुई। ए सारे नीचे उतर। बेटा, हमार बेटा की जिंदगी के भीख दे दा तू। मंत्री जी, बोला सबके सामने कि तोहर बेटा अपना माई के दूध नहीं के पियले, तोहरा बेटा के जान बकस दे। बहुत बोला तरे, तू के बने रे? अब ही तोरा के इहे जानल काफी है कि ई हमार पोता है। बाकी बखत अइला पर बता दे। चल बेटा।